बिना सुन्ना गोरी, घर अउ जगतिया, पाखे बिन जइसे चिरैया। अगमी समंदर जोही तोरे पीरित हा, लहरा मा मैं सीत लौं रे सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर अमर गान मौरे हो, हरियर अमर गान मौरे। यो संगवारी हो, स्वागत हे आप मन के यो रुद्रा व्लॉग्स म। संगवारी हो, तो अभी मैं हा खेत कोती आए हूँ, बैठे हूँ एदे खाली पीली, काय करहूँ ऐसे कहिके। अउ बात ऐसे हे गा, आज ना हमर घर म ढलई रहिस हे, त ढलई के वीडियो आज नी बना पाए हूँ, काबर कि सुबह 6 बजे से ना हमर ढलैया गैंग मन आ गे रहिस हे बे, अउ आधा काम बचे रहिस हे ढलाई के हमर मन के, मतलब कुछ कुछ पूरा कंप्लीट नहीं होए रहिस हे गा, ढाले बर जगह नहीं रहिस हे, तो का है ना, ओकर नाम से मैं ना ढलई के शूट ला नहीं कर पाए हूँ, ना ही हो पाइस हे। अउ बात ऐसे हे गा, अंते तंते होवत हे, ओकर बर माफी चाहत हूँ, का बोलत हूँ समझ नहीं आवत हे। संगवारी हो, तो ढलई के वीडियो मैं नहीं बना पाहूँ, काबर कि बहुत जल्दी जल्दी हो गे हमर काम बूता ह, तो टाइम नहीं बनिस हे मोला वीडियो शूट करे बर, तो ओकर लिए माफी चाहत हूँ। तो अभी खेत कोती आए हूँ बैठे बर, तो कौन कौन आहन कहिके पूछत हो, तो मैं बता देत हूँ, मैं एके झन नहीं आए हूँ, मोर साथ में आए हे, एदे हमर पुनू भाई भी बैठे हे मोर संग में, अउ पीछे में मोर राजू भाई भी हेबे। तो मैं सोचे चल एक ठो व्लॉग शूट कर लेता हूँ, फिर भी घर ला दिखा दूँ, ढलई वलई हो गे हे, ढलई होवत रहिस तेला तो नहीं देखाए हूँ, ओकर लिए माफी चाहत हूँ। बाकी अब जाबो का घर डहन पुनू? हाँ, चल ना। गाना वाना सुनाबे का सीजी परिवार ला मोर? सीजी परिवार ला का गाना सुनाऊँ? एक आध ठन। माइंड वाइंड में चलत होही त बता दो कैसे का। का है, मोर जो यूट्यूब परिवार है, ओमन ला गाना सुने के भारी शौक रथे मोर डहान ले, भाई ना जी। मैं गाथों त, अउ मोर संगी पुनू भाई गाथे तहू ला, त सुनहू त बता दो गा। ओ दे, हव कहाथे ना जी, हव, हाँ, हाँ, ठीक है ना, ले ना सुनात हूँ। ले तो भैया, हाँ, सुनाना चाहिए, सुनाना चाहिए। का गाना सुनाओ? जैसे तोर मन से सुना दे भाई, जैसे कि मैं सुनाए हूँ अभी, वैसने तोरो मन से कुछ भी अगर गाना गावत हो, आप मन के मन में आवत हो तो सुना सकत हो, ऐसे बात है। आज तो मोर मन में कहीं से नहीं आत भाई। कैसे कर डरो यार? तब बोले कुछ तो होई, सुना दे कैसे जी? का है, सुने बर तरसत है। ऐसे का? हाँ, सुने बर तरसत है, जल्दी सोच, तब तक मैं गोठियावत हूँ। सोच डरेस? हो गए। चल ता जल्दी गा, डन, चल। तन मोर नाचने लागे रे, मन मोर गावने लागे ना। तन मोर नाचने लागे रे, मन मोर गावने लागे ना। मया म झूम के, सुरता म झूम के, तोरे सुन नहीं, हाँ, मोला नींद नहीं आवे, तोरे सुरता सतावे, घेरी बेरी सपनाथों तोला। गोरी वो का हो गे हे मोला, बइहा बना दे मोला वो, रानी पगला बना दे मोला ना। मया म छांद के, सुरता म बांध के, तोरे सुरता सताए, मोला नींद नहीं आए, घेरी बेरी सपनाथों तोला। गोरी वो का हो गे हे मोला, गोरी वो का हो गे हे मोला। अच्छा लगिस होही हमर मन के गाना ह, गाना के लाइन मन कभी कभी याद नहीं रहे, भुला जाथों, ओकर बर माफी चाहत हूँ। बाकी अच्छा लगिस होही त कमेंट करहू अउ लाइक करहू। तो बाकी अभी घर चलथन, घर के कैसे ढलई होए हे आप मन ला दिखाथन, बस आप मन वीडियो में बने रहो। कहीं तुमन हा वीडियो में देख के छत के खोचका डबरा ल बताओ। बताओ भाई, कहाँ कहाँ खोचका डबरा हेबे तेला बताओ, ओकर हिसाब से हमन एक घाव ढलई करवाबो, है नी? तो संगवारी हो, चलथन फिर घर में चलथन, अउ माँ पापा ला घलो पूछथन ढलई वलई हो गे त कइसे खुश खास हो नी, काबर कि ना वहू मन ला थोड़े से टेंशन रहिस हे गा कि घर ह जल्दी बने, जल्दी ढलई होए, ऐसे कहिके। तो चलो जल्दी चलथन, घर जाबो पुनू। चल। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। चलो सीधा मैं घर लेके जात हूँ, वहाँ मोर माँ से भी थोड़े से बात कराहूँ, पापा से भी बात कराहूँ, ठीक है संगवारी हो। तो चलो चलथन फिर घर में। यो रुद्रा व्लॉग्स। माँ कहीं नहीं गे रहा। तो संगवारी हो, घर में पहुँच गए हो, आप मन ला दिखा देत हूँ ढला गे तेला। देख सकत हो आप मन ह, पूरा ढला गे, पूरा कंप्लीट ढला गे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ये दे इहाँ ले इसे जाए बर गे, इहाँ खाना वाना बनाथन गे, तेकर छत में हमन ह दे। त का है अब वो डहन जाए बर, ये दे ला बनाए हन गा हमन, ये दे इसे जाबो मस्त लक्ष्मण झूला असन ओ पार। तो आज जे ढला है संगवारी हो, तो सुखा गे होही, रेंग सकथन, लेकिन नी रेंगो भैया, रिस्क नी लेना है। अउ हाँ, ये दे तार घलो नीचे में आत रहिस, तेला ऊपर करे हन, बांस ला खड़ा करके, अउ बाकी ओमा पाइप लगही। अभी इसने टांग दे हन ओला। ये दे देख सकथो आप मन ह। तो चलो नीचे चलथन, घर में कौन कौन है देखाथंव आप मन ला। माँ है, बिकनी है, सब झन थक गए हे गा। हाँ। या, सब झन सुत गए हे दे। गोड़ हाथ पिरात बेटा, बड़। ऐ? गोड़ हाथ पिरात हे, बहुत कमा हन। बहुत कमा हो, गोड़ हाथ पिरात हे। त ये दा अभीच्चन खा हन, 2 बज गे। हाँ। अउ ये दा आराम करत हन। पापा घलो सुते हो दे। बहुत थक गे गा, सब झन थक गे हवे। हाँ, मिही हा नी थके हूँ, काबर मैं कमाएच नी हूँ। ते कमाएच ले त का थक गे। संगवारी हो, तो सब झन थक गे हे, तो सब झन सुत गे हे गा, कइसे करबे, लेकिन माँ ला कइसनो करके उठाए हूँ, काबर कि माँ के गोठ ला सुने बर सब झन तरसत रथे, कइसे हो? हाँ। त बने लागत हे, ढलई वलई हो गे अब घर ह त। हाँ बेटा, आज बने लागिस गा। है नी, ओतका दिन ले काँव काँव करत रहो, कब ढलई होई, कब ढलई होई, ऐसे कहिके आज ढलई होइस त बने लागिस। बने लागिस हे। बने लागिस हे। पुरसुधा। पुरसुधा का? अब 20 दिन बाद जब सेंटरिंग खोली, ओकर बाद फेर काम चालू होई हमर मन के। छबई। छबई चालू होई अब। अब छबई में ओतक टेंशन नहीं हे गा। हाँ, हाँ। ये ह ज्यादा हे रथे, ईंटा चघा, सीमेंट चघा, अउ वो ह रेती मसाला ल बना देता हूँ, छाबत मिस्त्री दिन भर। है नहीं? तभो ले टाइम लगही का गा? टाइम लागही तभो ले गा, ओतक नहीं लागे बेटा। अब इही ज्यादा जरूरी रथे, इही असली हे। ठीक, ठीक। ढलई ह। बारात आथे अउ जोहत रथे नी, कतका बेर आही कहिके। हाँ, तो इसने ढलई हरे का? ढलई हरे। हाँ। हाँ। सुबह का नी बना सकन ना यार वीडियो ले। हाँ। काबर नी बना हन त सुबह कनक? सुबह कन देखेस बेटा, मिस्त्री मन हड़बीड़ हड़बीड़ काम कतना ददा रे। ठेका वाला मन तो तबाही, ठेका लेथे तहन तो हमर मन के हालत बेंड हो गे। ओ बांस ल नान, ए पटनी नान, तार ल नान, खिला नान, सब मिस्त्री आ रहिस ओ लाइन वाला, तो ओहू हड़बीड़ हड़बीड़ करत रहिस हे एकदम। सब झन के काम एके संग हो गे रहिस हे। सब एती तेती हो गे रहिस हे। हाँ। हाँ, काला धरम काला होय करम, ऐसे ओकरे से दिन सुबह ले उठे न, आज 6 बजे करम। के बजे के उठ गे रहो तुमन? मैं 4 बजे के उठे रहे हूँ। 4 बजे के उठ गे रहिस हे, अउ मिस्त्री मन के बजे आ गे रहिन हे? 6 बजे। 6 बजे आ गे रहिस मिस्त्री मन। आज चाय नहीं पिए हन, हमार चाय के चाय माढ़े हे। चाय के चाय माढ़े, नहीं ते का है, काम ह चलत रहे ना, मिस्त्री बस आ रहे, इसने जुड़े उड़े चलत रहे, त दिन में तफुल के घाव चाय पीटे रहनु? तीन चार घाव। है? तीन चार घाव। तार ला दे। ए दे धर के गोठियाया, कहीं कहीं चाय वाय के घाव पियाथस, तोर लेबर। अच्छा, एकर कैमरा हे। एक ठन दे देना रे। ए हे, पानी भरत हे, चलत हे नल ह। है? नहीं, वो पाइप के टुकड़ा है का? छोटे मोटे। हाँ, हाँ। हाँ, दे, दे, दे। एक ठो दे। ओला दे दे न, छोटे ला, छोटे ला। हाय। त का है ना, मिस्त्री मन आ रथे ना, त पाँच छह घाव, सात घाव, के घाव है? तीन चार घाव बनात हों गा। तीन चार घाव, दिन भर में चार पाँच घाव चाय बनिच जा। लेकिन आज इतना जल्दी जल्दी काम होय हे ना ढलैया के मन के, त चाय घलो नहीं पिए हे सीधा। 3 किलो भजिया सिरा गे बेटा। हाँ, भजिया उजिया घलो खा हन गा। 2 किलो टमाटर के चटनी बना हन, तहु सिरा गे। 2 किलो टमाटर की चटनी। खा हे मिस्त्री हे मन ह, सब कमैया मन। ठीक, ठीक। हमू मन खान सब झन ढलई वलई होए के बाद, ना? हाँ। हाँ, त सुतबे कइसे करबे? सुतहूँ गा, नींद लागत हे। ले जुआ देखते हे। तेल नहीं लगात बेटा, ये दे बाल। भुरवा भुरवा दिख, का कथे, तेल लगाबे नहीं त चिटियाहा चिटियाहा दिखथे यार साला। तेल लगातेस त बने करिया करिया दिखतिस सब। अरे त अभी भी करिया अच्छे गा, बाल ह गा। कहाँ ये दे पूरा ये पाकत हे, देखत नहीं हस? बेटा अच्छा करिया हे त कइसे कर डरही, बाल ह त करिया रही। बेटा करिया हे त का चुंदी हे, बने करिया रही तभे तो चुंदी करिया बने हे रे गा। पाक जही तब टूरा ह देख बुढ़ा गे कहि दी। कहाँ पाके हे? एक दुक्का हाथ देख तो, हाथ पूरा बहुत पाक गे हे एकदम। हाँ। एक दुक्का बस पाके हे, ज्यादा का नहीं पाके हे। ये देख दिखत हे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। कहाँ दिखे? ये देख पाक गे हे, ये दे। एक दू ठन पाके हे। ठीक, ठीक। त चल बंद करबो, हो गे, सुतबो। अब का सुतबो, नींद तो पूरा हे, हो गे अब। अब परे हे बर्तन वर्तन ला मांजहूं सब ला। खाना वाना खा हे तेला, आज तो गोड़े हाथ अब्बड़ पिरा, सुस्त लागे गा। जा ना आराम कर भई त। हाँ, अउ का करबे, आराम आराम कर चुपचाप। हाँ, ले करत हूँ। है नहीं? चल जुआ, जुआ देख तो, जुआ एक कन, जुआ देखे असन कर। नहीं हे गा, जुआ उहा नहीं हे, दे बढ़िया हे। शैम्पू मिंजेगा ना रे, तोर चुंदी एकदम कड़ा हे, यहाँ दे। शैम्पू मिंजथों त एक हफ्ता में दू घाव मिंजथों, कैसे दिन ला रोजे रोज। रे, त लड़का मन तो रोज मिंजथे का गा? रोज मिंजहूँ तो साले बाल ह पतला हो जही। नहीं हुआ। अइसना तो करथों, ये तो उठाए वाला नहीं करो, ऐसे रहिथे तो अजीब दिखथे, ऐसे रहिथे चुपचाप है। जात हस या? जात हूँ बस। त कहीं बोल ना वो। काय बोलूं बेटा, आज गोड़ हाथ पिरात त थकासी लागत गा। तब बोल, कहीं बोल दे ना गा। काय बोलहूँ, घर ह ढला गया। हाँ। अउ का कथे, सुस्त सुस्त लागत, पैसा तको अबड़ा कर सिरा गे बेटा। त घर बनाबे त पैसा नहीं सिराही या? त? अभी तो मोर नया मेहमान आने वाला है का हमर घर मा? हाँ। हाँ, संगवारी हो, नया मेहमान आने वाला है बहुत जल्द, ना वो? आही कि नहीं आही? आही, आही। आही ना? मतलब देखत रहू वीडियो ला, काय आही तेला देखाबो। हाँ, आज नहीं आए, लेकिन एक आध महीना में। नहीं आए, एक आध दो महीना बाद। घर वर कंप्लीट होही, तेकर बाद आही, है ना? अब तुम सोचतेच रहा, काय आही तेला। अब बतान नहीं। बतान नहीं। अब लाइक करो, सब्सक्राइब करो। अब मैं जात हूँ, सुतहूँ। आराम करूँगा, सुतहूँ। थकासी लागत है आज। ठीक है, ले जाई। हाँ, ले, दिन भर नहीं सुते कथे, तब वो सुतहूँ आज। हाँ, थक गए हो ना, तेकर सेती का। तो संगवारी हो, तो माँ ह थक गए हे बे, सब झन बिक्कट काम करे हन गा, मैं ह पापा तो एकदम ज्यादा थक गए हो, तो मत कर कबे तभो ले नहीं, ओकर काम करे बिना मन नहीं माढ़े। जब तक वो काम नहीं करही ना, तब तक ओला काम सही नहीं लगे। वो अपन करही तेकर सही है, हमन करबो ते गलत है। तेकर सेती वो ह काम करत रथे, वो थक गए हे, सूत गए हे, हालत खराब हो गए। तो संगवारी हो, अब बहुत ज़्यादा हो गए, अब ज़्यादा लंबा नहीं लेके जाऊँ वीडियो ला, अलवा जलवा बनाए हैं, इसे गोठ बात करे हन। बाकी वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर जरूर करो। आशा करता हूँ पसंद आए होही, नहीं आए होही तभो ले देखो यार, आप मन के आशीर्वाद हमेशा बनाए रथे मोर ऊपर। तो चलो फिर मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो।